अस्सलाम वालेकुम, वेलकम टू माय चैनल। ये देखो रात का वक्त हो रहा है, ठंडी चालू हो गई है, इधर आग जल रही है। अभी ये सब बच्चा पार्टी आग जला रहे हैं और इसके बाद हम सब बड़े बैठ के इधर आग सेकेंगे। गांव का माहौल है, देखो। हाय करो हाय बेटा सब करो हाय। ये देखो सब बच्चे इधर हाय कर रहे हैं। हाँ ये देखो रात है, इसके वजह से थोड़ा अंधेरा है, लेकिन फिर भी सब कुछ दिख रहा है। तो आगे का मैं जब हम सीखेंगे तब आपको बताती हूँ। ये देखो ये दादी है ना, सब जगह से ना कचरा ढूंढ के ला रहे, प्लास्टिक खाया हुआ, आग लगाने के लिए। दादी हाय करो, हाय करो। हाँ ये देखो इधर दादी है पड़ोस में। ये देखो, ये देखो सब लेस का पेपर और प्लास्टिक की लकड़ा आग पकड़े। तो दादी ने पूरी मतलब जितनी सुबह से मत कर आग लगेगी, सुबह से ये जितना भी बच्चे लोग ने खा खा के फेंका ना, दादी ने पूरी गली साफ कर दी है ना दादी। हाँ हाँ ये अभी भी ठंडी है थोड़ी, इधर मत कर माइस। अच्छा इधर बैठ जाऊँ मैं। हाँ ए चलो हटो, मेरे को इधर बैठने दो। चलो दादी ने बोली इधर चलो, ए उठो, इधर धुआं। हाँ चलो देखो दादी ने मेरे लिए इधर झाका खाली कर दी कि इधर। हाँ मैं गलत जगह। हाँ एकदम सही बोले। देखो इतने ईमानदार, इतने अच्छे लोग हैं गांव के, और अपने बम्बई में तो लोग है ना आग में ढकेल देंगे है ना। हाँ सही बोले। हाँ हाँ सही बोले। हाँ क्या बैगन भून रहे? हाँ अच्छा डूंगरी मारी डाल के फटाफट। अच्छा देखो ठंडी इतने है कि पैर सेक रहे हमें, बहुत ठंडी लग रही भाई। इतनी भी नहीं है लेकिन है अच्छी खासी ठंडी। माइस ना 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 ना। दादी खाना खाया आपने? हवे खाए? हवे अभी खाएंगे? हवे अभी खाएंगे। क्या बना है? खिचड़ी साग रोटली। अच्छा साग खिचड़ी रोटली। ओके हमारा उम्मीद आया ने हाँ गाड़ी में हाँ खासी ओके बहुत ठंडी है ना इधर, बहुत ठंडी है ना। शहर ने ठंडी है ना। हाँ ना इसलिए मेरे को बिठाया दादी ने इधर। हाँ। आपका घर किधर है? आपका घर किधर है? अरे तुम जाता ना घर में। अच्छा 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 अच्छा, आपकी पोती कपड़ा सी रही है। ओ दादी बड़ी मस्त है। દીકરા બેટા બે દીકરા છે। ઓ એક છે। अच्छा અને એક આયા મોટા ફેરી ઉડવું છે, નનકો અહીંયા રે। ओ દીકરી નથી। अच्छा બે દીકરા। अच्छा આવડા હતા ને, हाँ આવડા હતા ને તેરા પપ્પા જાતા રહ્યા હતા। अच्छा મોટા કર્યા, हाँ અગાયું કરીને ફેરાયા, જાત મહેનતથી। अच्छा કોઈ આગળ રૂપિયા નહીં લીધો। अच्छा જાત મહેનત કરીને ફેરાયા। अरे वाह वेरी गुड। હા જાત મહેનત કરી। अच्छा કોઈ ના કે કુટુંબ તો હે દાંત ના કાઢો ને, हाँ કુટુંબ તો બહુ જાડું હે। अच्छा फिर भी कोई साथ नहीं देता है। ના વચ્ચે જાત મહેનત થી મોટા કર્યા। હા। 25 વર્ષ મારી પિયરી આવી। हाँ 25 વર્ષ પણ છોકરા કે હવે મારે હવે કુટુંબ માં જવું છે। हाँ એને બાપા જતા રહ્યા ને ત્યારે એક આવડો હતો अच्छा અને એક આથી થોડો મોટો હતો। अच्छा आपने संभाले पूरा। હું 25 વર્ષ ના કરી પીણાવી પતાવી हाँ અને પછી કે ભાઈ આપણે હવે કુટુંબ માં જાવ। મેં કીધું હાલો। अच्छा अभी बेटे लोग आपके साथ? 50 आया અમે। नहीं आपके साथ अच्छे से रहते बेटे लोग? હું यहाँ देह में नहीं नहीं अभी बेटे लोग अच्छे से रखते हैं? बेटा तो बहुत राखे मारो, मस्त रखते हैं ना। दे दे बेन दोनों अच्छे से रखते हैं। वेरी गुड। हाँ बहुत राखे, वहू हाँ। राखे, छोकरा राखे, बहुत राखे बे। तुम्हारी मेहनत मतलब वसूल हो गई। हाँ હું કામ કરું તો મારા જીવ ના રે। हाँ। ભગવાન થોડું થોડું કામ કરી દઉં। हाँ લુગડા ધોઈ નાખું, हाँ વાહણ પડ્યો તો કહી નાખું।
બધું કરી નાખું કામ જીવ ના રે આપણે सही बात है। અમારે 70 વર્ષ છે બેટા अच्छा 70 વર્ષ મજૂરી કરીને મારા છોકરા મોટા કર્યા हाँ કેવા જાય વિડીયો ઉતારે એવું સંભળાવે છે બધું. हाँ देखो अभी इधर दादी ने सब लेकर आए, आग भी लग गई है। हाँ अभी थोड़ा गरम लगा, अच्छा लगा है ना। हाँ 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 बैठ जा चुपचाप। और दादी बोलो લાઈક કરો सब्सक्राइब करो। સબસ્ક્રાઇબ કરો वेरी गुड। વેરી और ગુડ आपको मैं आई बम्बई से अच्छी लगी? હા અચ્છા લાગે मैं आई तो अच्छा लगा। બહુ જ પ્રેમ લાગ્યો હવે. प्रेम लगी हो ना? હા એ આ તો આ ઘેરા છે એ દાદા આવું ના કરે આ શું કરે બધા વાતું કરાવે દાંત કાઢે हाँ देखो એને ना। સારું લાગે મેળે એમ हाँ તો પછી પેલા છોકરા કેવા હે રે? એમને સારું લાગે એટલે મને બોલાવે છે. हाँ એ મેલ છે वही तो। લાઈક કરો बस बस એ એક કેસા भगाओ भगाओ सबको। એક કેસા આ છોકરાને કાઢતા વધારી હતી એ દાદા હોવ ના ઘર બતા देखो दादी सबको भगा रहे। दादी का वीडियो में डिस्टर्ब हो रहा है, दादी सबको भगा रहे। बोला था देखो दादी को इतना डिस्टर्ब हो रहा है, दादी बोलती सब भागो। વાત કરીએ લઈ લો હોવાની એ એક કેસા ચાલો ને બેટા આ છોકરા હેરાન કરાયા બચારા વાતો કરાયા છે હા એ દાના અહીંયા હાલત બેટા चलो दादी बोलो लाइक करो सब्सक्राइब करो। लाइक करो सब्सक्राइब करो हाँ लाइक करो सब्सक्राइब करो वेरी गुड। चलो अभी हम इधर एंड करते हैं और फिर मिलते हैं नेक्स्ट व्लॉग पे। વિડિયા કરી દો પતે મેલ છે બહુ પછી અમને તો પ્રેમ આવ્યો તમે આયા તમે રાજી થયા બહુ જ રાજી થયા देखो વાતો કર્યું બહુ રાજી થયા નદી વાતો કરજો અને રોકાજો હા રોકાજો देखो समझा इधर रहे। कितना प्यार मिलता है गाँव में। હા दादी ने તો બધા રાખે જ લે हाँ રોકાજો તમતાર તમારે સારું લાગે ને અહીંયા તો રોકાવાનું એમાં હું હે આ શું થાય તમારા मेरी बेटी है, ના ના એ તો તમારી બેટી वो मेरी बहन है, बहन है, હા તો પછી શું बहन है। સમજ્યા ઘડી ઘડી આવો हाँ હે सही बात है। તો અવાય એમાં હું सही सही सही। હે चलो बोल दो लाइक करो सब्सक्राइब करो। बोलो કઈ નથી આવડતું ऐसा बोलो लाइक करो सब्सक्राइब करो। बोलो લાઈક કરો સબસ્ક્રાઇબ કરો हाँ લાઈક કરો